सुईअ करे वेठो आई जो फकीर का भोली भजी जाए। अरे तू तो कोरे जे पाण जे कुतन को वधीक भौंकणो तो लगी। असां मवाली अमुन पसंद माण्हू आहियूं। चुप करे वे हाणे न मोचड़ो बूथ न भनी रखां सवेरे गोंडी रुकी टिर टिर लाए ॾिनी अथई। अरे बर्फानी बांदर, अरे तू मूंखे मोचड़ो हण दे। अरे पी मां तोखे ॾिसाए थो। आ भला पे खबर है तू वेंदे असां वेंदे। अरे बर्फानी विचड़े तू मूंखे मोचड़ो हण दे। अरे अरे हिन जे करे मां पियो कयां न त हे कतरा कदो मां बस मूं सुठो माण्हू मां वञा थो। अरे पुट तोखे मां ॾिसो मुके चुका चल जाए मन सही गान चुका चल जाए। अगर छाड़ी तो भ्रम पर खड़ा छे तमे मुके पैदी मोट बदिया असांगे में खाने दे असांगे रे दबाब। हां मुके ने करे जोगा ने झलियो आ न इन खंभराते जो खबरो पेची ना घणे में है छवा। हर वक्त तकदीर तो के कहीं न कहीं तरीके से बचाएंगी रही है। आज मैंने खसरात जे बूटे के जड़ खाए कदी छड़ी दस हानी मरण ला तैयार थी ने ना तू भी होशियार थी मन से जाले आगे हाटी मन पड़ी तो गोली हड़ी तो के मारे शरिंदस अगिया हट मां आज मां हिन के न छड़ींदस। भली दुश्मनी पुट पार एरी सजल भा के दुश्मन का जमीन जो कब्जो त बठी दे पुट। मां दिन के हिता वापस जिंदा वणन कोन दींदस। मां वायदो तो कया ने ना पर या पंजे सजल भा जो एहसान लाया कोई मां तुझे सामू पाण जे करे इहा गाल आहे कोई तो सा गड हली तुझे भा जे दुश्मन के मारे मरण वारा पोइ तो के मारिंदस। यो त वक्त बुधाइंदो त केर तो कंहिंखे मारे। अच त हलो खबरदार मरी वेंदव अॼु। लियाकत तूं हू पासो न ना होॾां फिर मुझसे मुकाबलो कर। हाणे सुठो थी वञ।
जी थी है पंहिंजे भाइरनि जे लाश मथां खेल कसम पूरो करण लगी थी। तूं बि होशियार थी वञ नैना। अॼु सिंध धरतीअ जो हिकु पुटु पंहिंजे महबूब सां कयल वाइदो पूरो करण लॻो अथई। तो पोइ संभाल दिल खे मरण वारा जिंदगी ऐं मौत जो फैसलो थियण वारा थी। इहो त वक़्तु ॿुधाईंदो दुश्मन त हिन धरतीअ जी उंज कंहिंजे रत सां लहणी आहे। सिजावल मिठाई दुश्मन नैना दुश्मनी जो मैदान खटे वरतो तई। नैना तो वेर जो मैदान खटियो आहे ऐं मूं प्यार जो मैदान खटियो आहे। छा मतलब? गोली त मां बि हलाए पियो सघां नैना, पर इन लाइ न हलायमि त औरत जो मर्दनि तां इतबार खॼी वञे। जेकॾहिं मां बि गोली हलायां हा त मां नैना खे न पर पंहिंजे प्यार खे मारे छॾियां। कंहिं हीर जो रांझो ज़हर जो प्यालो न पियां न पियां न पियां। सिजावल के तो मारियो हाँ दा मूं पंहिंजे ॿारनि जे कब्रनि जे मिटीअ जो खयल कसम पूरो कयो आहे। पर अदा हे मरंदड़ मूंखे प्यार जी जंग मारे वियो थी। अदा मारे वियो थी बा। सुजावल मुझे पुट सुजावल पंहिंजे अखियुनि सां ॾिसो ज़ालिम, अॼु तव्हांजी दुश्मनी ॿिन्ही खानदाननि खे ख़तम करे छॾियो आहे। सूबेदार साहब झगड़ो को बि कोन हो। असां सिजावल खे क़त्ल करे पंहिंजे भाइरनि जो प्लान कयो आहे। सूबेदार साहब ईअं तो लॻे त गुलूअ खे इंसान न पर शैतान पालियो आहे। शैतान घबराए छो वई? जेकॾहिं असां सां दुश्मनी वधाइणी थी त असांजे कंहिं नौकर सां तूं शादी कर, बुढ़ाप में को ॿार पैदा कर त को दुश्मनी तोर बराबर करे सघे। सिजावल तू अञा जेरो आहीं? ओए बेगरत पुट उहे हूंदा आहिनि जेके माइरनि खे गारियूं ॿुधी कब्रूं चीरे ॿाहिरि निकिरींदा आहिनि। मां त अञा क़बर खां ॿाहिरि आहियां। सदको वञे दुश्मन गोलियूं मुंहिंजे सीने ते हणी मुंहिंजो सीनो ठाहे छॾियो अथई। दुश्मन हुजनि त तो जहिड़ा दिलेर हुजनि। ॾिस मां हिन बेगरत दुश्मन खे मारे मूं दुश्मनी बराबर करे छॾी आहे। खुश करे छॾी मरण वारा इहो दुश्मनी जो उधार मथां चाढ़े छॾी।
दुश्मन हुजे त तो जहिड़ो हुजे, न त न हुजे, न हुजे। दुश्मनी जो उधार त मूं लाहे छॾियो आहे। हाणे अच मुंहिंजे सीने सां लॻी प्यार जो कर्ज़ त लाह। हा मरण वारा हा, जेकॾहिं तो प्यार में पंहिंजी हयाती कुर्बान कई आहे त पोइ नैना बि न हटंदी, न हटंदी नैना। सुजावल आशिक हुजे त तो जहिड़ो हुजे, न त न हुजे।